ओए। हमन ला दुए झन ला पास होए कथे का? अरे। त हमन ला त होशियार कोई च नहीं हे। नहीं हे, नहीं हे। ये रे, ओए, आज के बाद पढ़ना लिखना बस। चल कोई शहर में जाबो। हाँ। ये दिल्ली में। हाँ। अउ वहाँ बस स्टेशन में कुली कबाड़ी करबो। अपन पेट ला भरबो। चल रे। चल भाई। चल। हाँ। त कहाँ जात हस रफ्तार में रे? का करबे बबा? हाँ, हाँ। हमन इतना पढ़ेन। हाँ जी। स्कूल गे रहेन गा। हाँ, हाँ। इतना पढ़ेन। हाँ, हाँ, हाँ। ये में ले, वो में पढ़ेन। हाँ, हाँ। अब्बड़ पढ़े हो बेटा। अउ दो अंडा में फेल हो गेन। ये में ले, वो में पढ़े। पढ़े। अउ दो अंडा में फेल। फेल गा। मने गधा। ओसने। त कहाँ जात हो रे? वो कमाए बर दिल्ली जाथन बबा। कमाए खाए बर दिल्ली जात हो? दिल्ली। बेटा, तुमन कहाँ दिल्ली के चक्कर में पड़े हो रे? कैसे? तुमन मोर साथ में लग जाओ बेटा। का काम बबा? अरे किसानी काम जी। किसानी काम? अरे किसानी काम राजा काम हे बेटा। त हम तो जिंदगी में नहीं करे हन बबा। अरे मोर रहत ले तुम चिंता मत करो बेटा। ऐसे? मैं सब काम सिखा देहूँ तुमला। चल बबा। हाँ, अभी ला का कथे रे? का कथे बबा? धर ले रापा अउ कुदारी गा किसान, धर ले रापा अउ कुदारी गा किसान। आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना। धर ले रे कुदारी गा किसान, धर ले रे कुदारी गा किसान। आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना, आज टिपरा ला खन के डबरा पाट लेबो ना। कैसे देखथस का नहीं देखथस? रापा ल मोर बर उठाथस। कस वो, तोला मरे ल भाहे के जिए खाए ल भाहे? त मैं हा तोला कथों, हाँ। अधिक पन मेड़ में रेंगत हों, त वह रापा ल धर के मोरे डाहन उठाथस, कैसे नहीं देखथस वो? त तेहर तीरे तीर में मरबे त बाँचबे तेहा। अरे दुरिहा घुच के रेंगना चाहिए। अब मैं खपट खपट के गड्ढा ल फेंकत हों। काबर नी रहत हस तेला त मैं जानतेच हों। हाँ, ते तो जानतेच हस। जानतेच हस का? हाँ। बासी ल खा के जाबे सियान के, मार रापा ल धर के आ ले हे। अउ जानो मानो वहाँ पहाड़ ल उदार डरे हे तैसे। ते ज्यादा होशियारी मत मार, वो गड्ढा तो डोकरा ऊपर पटे हे। कते ल कमा हस? एला। एला काली कमा हन ते हरे का? ए, हम उल्टा सीधा मत गोठिया करो। भाई गे, भाई गे रहन ले। बासी ला। बासी लान करा अभी था। आथे टिर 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 करत। आई त खाबे चुआ। तो एक के भुक्की देहूँ त तोर नींद पर जाही। आई त ते काबर टिर रहा सो। ते भूख के जान मजाक मत कर कर, बतात हूँ मैं। अउ बासी लाओ का तो खाबे चुआ। आई। नहीं बोल देखूँ। ते गिजिर गिजिर, गिजिर गिजिर दांत ल मत निकाल। आई, त खुशी के बात हे, कहीं नहीं हाथ बसियात। हाँ, त मोला भूख लागत हे, त तोला खुशी हो हे वो। आई? हाँस बने तान पेट ह भरही। आई, तहूँ सुनबे, तहूँ हाँस डारबे वो। काला वो? हमर घर बाबू अवइया हे वो, बाबू। अरे रे रे भाई रे। का रे? अरे पातर पान बम्भूर के गा भैया। अच्छा। अउ केरा पान दलगीर रे। ए। के पातर मुंह के डोकरी दाई के बात करे बड़ा धीर रे। आई, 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 आई। ये देखे रे, लड़का बने कहाँ थे? आप तेरे चल डाल नहीं तो। अरे रे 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 भाई रे। अरे राम रोवे लक्ष्मण मन बोधे। अउ मत रो रे मोर भाई। अरे सीता के कल्पना म भैया लंका नाश हो जाए। ये डोकरा ला लाख सलामी लगे, वहाँ राग राग के दोहबार। आई, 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 आई। आई, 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 आई। डोकरा बाबा, बाबा, बाबा। मैं तो डोकरा साइकिल देखे बाबा, रे। उठ। एकर मारे मोला लाज लगथे। बाबा। ए, बाबा। कस रे राहुल? का वो? का खुशी मार झुमर झुमर के नाचत हो रे? डोकरी दाई। का होगे? पैसा दे। आई, कैसे करबे पैसा रे? पैसा दे। आई? मैं जाहूँ दुकान। आई? अउ वहाँ ले सौंठ गुड़ लानहूँ। हाँ। बेन 4-5 किलो लाबे। हाँ। अबे डोकरा ल खवाबे। त मैं हर काबर खाहूँ? खाबे नहीं त कैसे करबे? ते नहीं खाबे, मरबे। ते नहीं खाबे, मरबे। बाबू अवैया हे सियान, बाबू अवैया हे। हाँ, बनेच गोठियाथस ओ, ते हर बनेच गोठियाथस। हाँ, हाँ। मैं तोर अक्कल ला देखथों त मोला शरम लगथे। कहाँ शरम लगथे? ते ह उसने गोठियाथस, त तोल बने लगथे वो। ए सियान मन देखत होही, तोल बने कहत होही। त तिही कथस का वो, बाबू अवैया हे सियान कहिके। ये बेचारा दोहा पारत हे ना रे। हाँ, ये टूरा ल नहीं हे दिमाग ते दिमाग। आ दाढ़ी मेछा चिक्कन पाक गे, रंग रंग के गोठियाथस, तोल शरम अरम लगथे नहीं त तिही तो कहथस का वो। का कहथों? बाबू हे कहिके। हाँ। मार वहाँ बीच में आके वहाँ बगबिग बगबिग नाचत हे, बने कहत होही तोल देखइया मन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बने कहत हे, तोला बने कहत हे। ना रे। तइसन बात नहीं कहा वो। कैसन बात हे? ये दे हमर घामर हा पढ़े ल गे हे, तेला अवैया हे कथों। तेला हो गई। आहा, छोटे वाले कहीं तो हाथ मारत हे। हाँ। या का बबा ला बुढ़त काल में चीन दिस। बने गोठियाथस रे नान जात ते हा। वैसन बात हे डोकरी दाई। वैसन बात हे। त मैं घर जात हूँ। अरे, त तोला कोन बताइस वो? सुनत हस सियान। हाँ। मैं हा बोरिंग में पानी गे रेहेंव वो। हाँ, हाँ। तभी दे हवी बोरिंग कर हमार मौसी घर हे नहीं। हाँ, हाँ। तिकरे मोबाइल में फोन लगा रिस वो अमर हा। हाँ। जल्दी से बाबूजी ल भेजबे माँ, दल्ली के बस स्टॉप पे अब्बड़ कन सामान धर के आत हों कहिके फोन लगा हे। मोला बला हे वो। अइता वो। हाँ, तेरे भोकवी। तभी ला साफ नहीं बताते। तो वो बाबू अब एक छोटे वाले की, एक काम कर तो। आई का हो गए? अरे बेटा यार, 10 साल में घर आवत हे वो। हाँ वो। अउ भूखे पियासे आत होही। हाँ सियान। अउ सारी सामान लेके आत होही। हाँ वो। एक काम कर। आई का हो गए? ते गरमे गरम ते खाना बना के रख। आई? अब मैं जाथूं बस स्टॉप। आई, अगोर तो, अगोर तो, आओ। आ तो, उत्ता धुरा रेंगथस दाई। त अउ का बाचे हे? महूँ हा उसने सोचे रहेंव सियान। हाँ। लइका हा 10 साल में आत हे दाई। हाँ, हाँ। ते बने गरमे गरम रांध गढ़ के रखूं कहिके वो। हाँ, हाँ। फेर मरसा ल जाके टमड़ेंव सियान, एको बीजा चाउर दार नहीं हे, वो सफा चाउर दार उरा गे हे। एको बीजा चाउर दार नहीं हे? नहीं हे वो। हे भगवान। त कैसे करों दाई, कहिके संदूक ल जाके टमड़ेंव वो। हाँ, हाँ, हाँ। उहाँ एको ठन पैसा कौड़ी नहीं हे वो, चिक्कन पैसा कौड़ी घला उरा गे हे सियान। एको रुपया पैसा नहीं हे? नहीं हे वो। त मरबे काला खाबे अब? आई नहीं मरन वो, नहीं मरन। त काला खाबे? ये दे हमर हाथी गोरा गांव में कहाँ ले दाऊ आहे कथे दाई। अच्छा। बिहनिया ल वहाँ कोतवाल ह हांका पारिस हे। जोन जोन गरीब किसान मन ला पैसा कौड़ी के जरूरत होही, ते मन आके लेग जाहू कहिके हांका पारिस हे। ते हा बने सुने हस ना? बने सुने हों। एक काम कर तो। आई का हो गयो? वो बड़े वाले बोरा में भूसा धराय का? आई धराय थे। ओला खाली कर तो। कैसे करबे बड़े जकन बोरा ल? एक बोरा लानहूं बतात हूं मैं। ये दाई। हाँ, हाँ, पर दिले पूरी हमला वो। तहां नोटिक ला दे डारबे वो। तब ओला अउ दे लागही वो। ब्याज में सियान, ब्याज में तोल कते फोकट में दिही। ते हा ब्याज पैसा को का ढसरा ले देना था ते हा। आई कैसे हो? अरे वो महीना के महीना पीला फोरइया हे वो। महीना के महीना पीला फोरइया हे? दे सकबो त बन जाही। आई? अउ नी दे सकबो त का होही? त मैं हा तोला कथों वो। हाँ, हाँ। दे सकबो त अटिया कन ला लाबे दाई, कहीं तोल बोरा कन ला लाबे कथों वो। त कतिक लानहूं? कतिक लाबे? पाँच एक सौ लाते तहान हो जातिस का वो? 500 दे डारबो। ये दे सियान, मैं हा ये रोजगार गारंटी में जात रहेंव नहीं हो। हाँ, हाँ। त कहीं कुछ लेन देन बर लग जाथे दाई कहिके। हाँ। वहाँ 2-3 हफ्ता के पैसा नी निकाले हों वो। नी निकाले हस। एक आध दिन बैंक जाबो दाई। हाँ। वहाँ लाबो तहाँ लेके देबे। अच्छा, असल में हिम्मत आइस मोला वो, मैं जाथूं। ले जल्दी आहू। हाँ, हाँ, अच्छा बात हे। चल दादा। हाँ। अच्छा, ये सारे दाऊ जी। चुप बे। देखो, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम। अब मैं कहाँ जात हूँ, तोला पता नहीं हे। कहाँ जात हस गा? अरे, मैं हा दाऊ जी करा जात हूँ। अच्छा। हाँ। काबर? त ते हा कोन अस जी? आय? ते कोन अस? मैं मुनीम हूँ, मुनीम। मुनीम? हाँ, मुनीम। काकर घर के? दाऊ जी के मुनीम। दाऊ जी के मुनीम। दाऊ जी के मुनीम। अच्छा हो गए मुनीम, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। बोलो। मुनीम। ओए। त मोला एक ठन काम पड़े हे मुनीम। का काम? अरे मोला पैसा के जरूरत हे जी। तोला पैसा? ज्यादा नहीं, मोला 500 रुपया के जरूरत हे मुनीम। तोला 500 रुपया के जरूरत हे? हाँ। ऐसे कर। हाँ, हाँ। दाऊ जी लान दे। त दाऊ जी कहाँ गे हे? दाऊ जी दल्ली गे हे, बिल्कुल आने वाला हे। दल्ली गे हे? दल्ली। देख मुनीम, ओए। दाऊ जी यही तो बता देबे, हाँ, हाँ। कोई गरीब आदमी आय रिहिसे करके। ते टेंशन बस मत ले। हाँ, हाँ, हाँ। काबर? मोर दाऊ जी हा अतना दयालु हे। हाँ जी। अतना दयालु हे। बने हे बिचारा, बने हे। माँ कसम, मोर दाऊ ह दूसरा के ल खा दिही फेर खवउल नइ दे। हाँ जी। इतना दयालु है मेरा दाऊ जी। बने हे, बने हे। आ जाओ, जेन जेन ला पैसा के जरूरत हे, जल्दी आ जाओ। अभी मैं फाइल खुला हे, आ जाओ। अरे ओ मैडम, मैं तेरे को क्या बोला? फसल देखने के बोला, कुर्सी में बैठने के लिए बोला। देख कर आ गए दाऊ जी। अच्छा, फसल देख कर आ गया। आ गए। हमारा फसल कैसा है? अच्छा है। अरे बोर का पानी कैसा है? अच्छा है। अच्छा है, हमारे लिए कुर्सी लगा, उसके बाद बात करेंगे। अच्छा लग गया। अच्छा, ये बताओ मुनीम, मेरे गैर हाजिरी, मेरे घर में कोई मेहमान आया था? हाँ यार, ये सारी। कौन सी गाँव का? जय राम दाऊ जी, जय राम, जय राम। जय राम, जय राम। यहीं आ रहे हो दाऊ जी? आप भी आए थे? जी। कौन सी गाँव रहते हो? ये गोर्रा का कथे जी? हाथी घोड़ा। अरे, रहते हो उस गाँव के, तुमको पता है, मालूम नहीं है यार। दाऊ जी, का करबे दाऊ जी, गरीबी में नाम देखो, ऐसे पैसा ले जाने के बाद में फिर भूल जाएंगे, फिर नहीं, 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 पैसा, वैसा बात नहीं दाऊ जी। अच्छा, तुम्हारा नाम क्या है पहले बताओ। बुद्धू राम है दाऊ जी। अच्छा, बुद्धू राम है। जी। अच्छा, यही गाँव रहते हो ना? जी। अच्छा, वो बुद्धू राम कहते हैं, यही है। ये है, ये है, अच्छा, बोलो बुद्धू राम, किस बात के लिए आए थे? दाऊ जी। हाँ। अरे सुने हों कि गरीब मन ला पैसा बड़ा दे करके दाऊ जी। अच्छा, दे तो रहे हैं यार। तो पैसा के माहौल काम पड़े दाऊ जी। हाँ, हाँ। ज्यादा नहीं, मोला 500 रुपया जरूरत है। अरे, तुम्हारे पास समस्या है। समस्या? बुद्धू राम। जी। तुम्हारे पास जमीन जायदाद है, लेकिन गरीबी स्थिति में कमा नहीं सकते यार। का करबे दाऊ जी? एक काम करो बुद्धू राम। जी। तुम्हारे जमीन को मेरे हवाले कर दो और मेरे से जितना पैसा लेना है, पैसा ले लो बुद्धू राम। दाऊ जी। हाँ। ते कैसे बात करथस दाऊ जी? अच्छा। अरे, खेती बाड़ी बेच के मैं अपन जीवन यापन करहूँ दाऊ जी। हाँ। एक झन मोर बच्चा हे दाऊ जी। अच्छा, तुम्हारा बच्चा भी है? जी। बुद्धू राम। जी। बच्चा के लिए जमीन जायदाद बचाना पड़ता है यार। हाँ दाऊ जी। हम पैसे देंगे, एक ही शर्त, हम पैसे देंगे। जी। कौन सा तारीख है? तारीख तो मोला मालूम नहीं है दाऊ जी। 11 तारीख है। 11, 11। आने वाला 11 तारीख को लाकर दे देना, मांगने की जरूरत नहीं लगना चाहिए। नहीं, वो मात्र एक महीना के लिए दे रहा हूँ मैं। हमारे यहाँ भाई रोजगार गड्डी कमा अच्छा, कमा लिए हो? जी। ले लो 500 का गड्डी, जाओ दस्तखत दे दो, दस्तखत ले लो मुनीम। हाँ, ओ बुद्धू राम। हाँ जी। चल बेटा, एम दस्तखत कर। मोला लिखे नहीं आय मुनीम। मैं, हाँ, वो अंगठा वाले हूँ, अंगठा वाले। अंगठा वाले? बस। ए अंगठा म का लगथे बाबा? और एक बार डब्बा सही पेट, पेट, पेट। हाँ, पेट, पेट, पेट। लान, लान। हाँ, तो वो पेट ल त मैं धरे हूँ। ले लान। चल दबा बल्लू। दबा, दबा। अच्छा, हो गया, दस्तखत दे दिए मुनीम। हो गए, हो गए। बुद्धू राम। हाँ जी। पैसे को घर में लगाना, कहीं इधर उधर ना भटकना यार। नहीं, नहीं, नहीं। अच्छा, ठीक है, जाओ। हाँ, ए, कहाँ वो? ए, अमर के माँ। अरे, भारी समझदार है दाऊ जी भाई। आई ले वो। बता, तुरंत दे दी। अरे ओ मुनीम, हमने बुद्धू राम को कितने पैसे दिए? 500। 500। जी। अगर 500 में हम एक जीरो लगाएंगे, कितना बनेगा यार? 5000। 5000, उसका नाम बुद्धू। और काम भी बुद्धू। अरे वो हमारे चरवाहा किधर गया? अरे बुलाओ उनको, मैं एक काम बताऊंगा, जल्दी बुलाओ। कहाँ रे? ओए। ये चरवाहा यार। ओ रे। अरे भाई। हाँ। अरे, अरे। ये चरवाहा। काय मुनीम? अउ रांधे हों आलू अउ बरी। हो रे, हो रे। अउ तोर मौसी चुचरे जरी जरी। चुप! मोर मौसी ला कब रे? ये रे। ओए। दाऊ जी बलात रे, दाऊ जी। दाऊ जी बलात हे? दाऊ जी बलात। चल, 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 चल। चल, चल। हेलो, अच्छा कौन? ज्योति बेटा, बोलो बेटी। अरे क्यों, क्यों आ रही है बेटा, स्कूल छोड़कर, पढ़ाई छोड़कर क्यों आ रही है? अच्छा, घर आने के बाद। अच्छा ठीक है बेटा, हाँ हाँ ठीक है, मैं अभी दोनों मुनीम को बस स्टॉप भेज देता हूँ बेटा। बैठ गए हो ना? ठीक है बेटा, ओके बेटा। अरे वो जी। मेरा बेटी पढ़ने गई रायपुर। रायपुर। वो आ रही है। अच्छा। और जैसे आ जाएगी वैसे ही ले आना बेटा। तो दाऊ जी। बोलो बेटा। न तो हम तो टूरी ला देखे हन। अच्छा। न वोला चिन्हे हन। सही बात है बेटा। त कैसे लानबो? अरे दाऊ का लड़की का हाथ लगे और लाखों में एक है एक। ये रे। ओए। एकर टूरी लाखों में एक। एक। मतलब अब्बड़ सुंदर। अब्बड़ सुंदर। अब एकर टूरी दिखे में कइसे दिखथे? कइसे दिखथे? ठक ठक ले मुंडी। अरे ओ कमीना, बदतमीज कहीं का। हम जैसे ऊंचे पूरे हैं, गोरे नारे सुंदरी हैं, वैसे हमारे लड़की ऊंची पूरी, गोरी नारी सुंदरी है। ओकर का नाम हे? अरे उसका नाम है कुमारी ज्योति। ज्योति। जाओ। चल, चल, ज्योति, ज्योति। अजी देखिए, मैं तो अपने बाबूजी को फोन की थी एक बार बजाने के लिए। अरे यार, लेकिन तो यहाँ पे कोई नहीं है। अरे, हमें सामने चलकर देखना चाहिए, अगर कोई दोस्त मिल जाए ना, तो अपना साथी बना के जरूर साथ चले। आइए सुनिए ना मिस्टर, आइए सुनिए ना जी। ओ my God, देखिए, कुर्सी पे खड़ा है और सीटी बजा रहा है, और ये कमीना कुत्ते के समान खड़ा है। हाय, मैं बिसनखिया कुकुर आ कोकन हूँ। आइए सुनिए ना मिस्टर, आइए सुनिए मीडिया काला कहीं का। मैं ना हो रहा। आइए, ओ हाँ, आइए ना जी। चोरी इडियट। अरे दूसरी बात तो सकते नालायक कहीं का। ये रे। ओए। आ तो, आ तो रे। हाँ। ए हा गुड्डी ए गुड्डा रे। क्यों रे नामसेस? अरे लड़का और लड़की को पहचान नहीं सकते? आजकल के टूरी मन ला काला चिन्हबे? क्यों रे? यहाँ दे पहने हे कपड़ा, ओ? लेकिन पूरा लफड़ा हे। क्यों रे बदतमीज कहीं का? सुनत हस टूरी? सुनाइए। अरे गली गली में घूमत हस टूरी। ओ? अरे बने मिले हे मौका। अच्छा। अरे गली गली में घूमत हस टूरी। जी। अरे बने मिले हे मौका। ओ? अब एक घांव मोला कहि देना वो। अजी क्या कहूँ जी? अपन ते मोला डौका। क्यों रे नालायक कहीं का? अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलती हो बीच गली खोर में। अजी मैं इस रास्ते पे चलती हूँ, तुम चलती हो बीच गली खोर में। अरे हट जा मेरे रास्ते से कमीनो, तुम नहीं दोनों मेरे छोर में। अरे जेन रस्ता में चलथों टूरी, ओ? ओ रस्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। अरे जेन रस्ता में चलथों टूरी, जी। ओ रस्ता में पथरा हट जाथे। हट जाथे। अउ ते का चीज अस वो? क्या रे? हमर मनसा तो डोकरी मन पड़ जाथे। क्यों रे नालायक कहीं का? मुझे तो लगता है ऐसे बदतमीज के साथ बातें नहीं करना चाहिए। चलो अपने रास्ते पे चलना चाहिए। बहुत बेरा होगे बनात हस ते मोला उल्लू। उल्लू। बहुत बेरा होगे बनात हस ते मोला उल्लू। उल्लू। चल न टूरी वो दुकान में खवाहूं बाबा जी के टुल्लू। क्यों रे नालायक कहीं का? अरे तू जाके खा ले बदतमीज, इडियट। ये रे। ए! माँ कसम, ये टूरी भारी जोरदार हे रे। भारी जोरदार हे रे। ये टूरी ल मैं पटांव का रे? पटाबे रे। मैं पटाथों रे। पटा, मैं साइड हटत हंव। टूरी जोरदार। क्यों रे नालायक कहीं का? टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी। रेंगथे एती ओती, पाँव म पहिने हे जूती, रेंगथे एती ओती, पाँव म पहिने हे जूती, कइसे पटाहंव यार? I love you. क्यों रे इडियट? अरे मुझे I love you बोलेगा? अरे इतनी मार मारूंगी, इतनी मार मारूंगी, अपना शक्ल भी पहचान नहीं सकेगा। टूरी जोरदार। क्यों रे स्टूपिड? टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी, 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 टूरी जोरदार दिखथे पहिने हे जी। अरे! आइए सुनिए जी। काय? अरे तुम दोनों कहाँ जा रही हो? Bus station. अरे किसको ले जाने आए? एक लड़की को। उस लड़की का नाम? ओती। ये? ओए। ओती नो हे रे अंधरा। त काय? वो टूरी के नाम हे ज्योति, ज्योति। अच्छा। अजी देखिए, मुझे तो लगता है ये तो दोनों मेरे बाबूजी के भेजे मुंह लगते हैं। हाँ, जब मैं छोटी ना, इसलिए दोनों नहीं पहचान रही। आइए सुनना जी। ओए। अरे तुम जिस ज्योति नाम की लड़की को जान रहे हैं ना? हाँ। अरे वो तो ज्योति नाम की लड़की मैं हूँ रे इडियट। ये नहीं। हे प्रभु, हे हरि राम प्रेमानंदम, ये क्या हुआ? ये तो थोथना हुआ यार। ये वही टूरी है रे। ये वही टूरी है। अरे जेठकी मुनीम, अरे मैं तो रायपुर से आया। हाँ? मुझे तो बहुत भूख लगी यार। अच्छा, बैग कौन सा पकड़नो जी? हाँ, बैग ला दे। ए, बैग ला धर रे, दे, धर रे, बैग ला दे। एल धर रे, एल धर रे, चल रे, चल रे। चला, आ, आ। क्यों रे यार? अरे बैग कौन से पकड़ती रही? त कैसे धरथे? अरे पीछे पकड़ती रही मुनीम। हाथ रे अंधरा, तोला ये बैग ला पीछू में धरे ल नी आय, एल मुड़ी में बोहो। अरे देखिए ना मुनीम, वो? हम इस रास्ते पे चलेंगे ना, हाँ, हाँ। अरे हमें मजा नहीं आएगा। हाँ। चलो मैं सखी सुना मुनीम, अरे रास्ते पे चलती हुई ना, पता ही ना चली। अरे गीत का भंडार। सुनाइए मुनीम। अरे दीवाना बना के मोला छोड़ देबे ना, बइहा बना के मोला छोड़ देबे ना। दिल के दहरा में डोंगा ल बोर देबे का हो, दिल के दहरा में डोंगा ल बोर देबे का। दीवाना बना के मोला छोड़ देबे का हो, बइहा बना के मोला छोड़ देबे का हो, दिल के दहरा में डोंगा ल बोर देबे का हो, दिल के दहरा में डोंगा ल बोर देबे का। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, बइहा बना के मोला छोड़ देबे का वो, ये दहरा में डोंगा ल बोर देबे का वो, ये दहरा में डोंगा ल बोर देबे का, ये दहरा में डोंगा ल बोर देबे का। आइए सुनिए मुनीम। ओए। अब तो हम घर आ गए ना? हाँ। चले बाबूजी का हाथ लगा। जी। अरे वाह दाऊ जी। अरे ओ मुनीम। आ गए। ज्योति बेटा को लेकर आया ला लिया। कहाँ है बेटा? वो कोठा में। अरे वो बदतमीज, जब भी बोला। सही है बाबूजी। खुश रहो बेटी, आबाद रहो बेटी। जी। अरे बेटी, सफर कैसा था बेटा? ठीक है ना बाबूजी। क्या हुआ? अभी तो मेले मंडई का मौज चल बाबूजी। अच्छा, अच्छा। अरे इतनी भीड़, इतनी भीड़ बाबूजी। अच्छा बेटा। मुझे तो एक समझ नहीं आए बाबूजी। अरे सब मेले आने जाने के लिए गर्दी चल रहा है बेटा। हाँ बाबूजी। अच्छा बोल रही थी बेटा। ठीक है ना बाबूजी। हाँ बेटी। मुझे तो 500 की जरूरत है बाबूजी। 500 रुपए की जरूरत है? आज ही पेपर की फीस की लौटानी। अच्छा। और आज ही वापस जाना है बाबूजी। आज ही वापस जाना है? जी। मैं 500 रुपए नहीं, मैं 1000 रुपए दूंगा बेटा। हाँ बाबूजी। और अच्छा पढ़ लेगा बेटा। जी। अच्छा नंबर ले लेगा बेटा। हाँ बाबूजी। तो मैं अच्छा से नौकरी दिलाऊंगा बेटा। जी बाबूजी। ज्योति बेटा, ये लो 1000 का गड्डी बेटा। जी। 500 रुपया फीस भरना और 500 रुपया पॉकेट में रखना बेटा। हाँ बाबूजी। ये लो बेटा, और सुन लो बेटी, सिटी में किस टाइप के रहना है, किस टाइप के चलना है बेटा। अपने रास्ते में जाना और अपने रास्ते में आना बेटा। बाबूजी। किसी के साथ लगना नहीं बेटा। बाबूजी। जमाना खराब होते जा रहा है बेटा। देख ना बाबूजी। हाँ बेटी। अभी तो मुझे लेट हो रही है। अच्छा, अच्छा। आप तो मुनीम को साथ में भेज दीजिए। अच्छा ठीक है बेटा। अरे वो मुनीम चरवाहा। जी। ज्योति बेटा को लेकर जाना बस स्टॉप। हाँ, हाँ। गाड़ी आ जाएगी, बैठा देना, फिर वापस आ जाना। जी। ज्योति बेटा। जी बाबूजी। जाओ, इन दोनों के साथ चले जाओ बेटा। हाँ बाबूजी। जाओ बेटा। बाय बाबूजी। बाय बेटी। बाय। बाय बेटा। बाय। पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में। लड़की लड़का पागल हो गए दोनों प्यार में। पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में, पेपर छपवा दो अखबार में। ओ दाऊ तो गियो। गियो। दाऊ तो गियो। गियो, गियो। ये रे। ओए। अभीच का कहत रिहिसे एकर ददा हा? का कहत रिहिसे? देख बेटी, हाँ। ते सीधा रास्ता में जाबे, हाँ। अउ सीधा रास्ता में आबे। अउ इहाँ तो इहाँ टूरी टूरा मन ला लटक गे। लेकिन हमला का करना हे? दउआ। चल। रास्ता चलय कि चलय बे? चुप बे। लगाम के बे? अउ आथे साले। चुप बे। क्यों बे? ए! ऐसे रास्ता चलते हैं बे? मारहूं गोबर में फेंक के चित्था जाबे। साले पागल, आइंदा ऐसा रास्ता चले, इतना मार मारूंगा तेरे शकल पहचान आएगा साले। चुप बे। ये। साले 10 रुपया के चश्मा में हीरो समझथस का बे? क्यों बे पागल, इधर आ बे। अबे ए! ये। झुकेगा नहीं साला पुष्पराज। अबे इधर आ बे। ए! क्यों ऐसा रास्ते चलते हो बे? मेरा ताकत नहीं देखा है बेटा। अबे आदमी ऐसा दिख रहा सर, ताकत की बात कर रहा है बे। मेरे पास इतना ताकत। अबे कितना ताकत? इतना ताकत। अच्छा कितना ताकत? एक एक कट्टा ल एक एक ठे हाथ में उचाथों बेटा। अच्छा, अरे मैं समझ गया भाई। हाँ। तुम बहुत बड़ा ताकतवर आदमी हो यार। त जी। ऐसे कौन से कट्टा उठाते थे यार? वो खाली वाले कट्टा ल यार। खाली वाले कट्टा यार। अब मैं पागल को बहुत बड़ा ताकतवर आदमी समझ रहा हूँ। खाली कट्टा की बात करे पागल। अब मैं कहाँ जात हूँ बेटा, मैं कहाँ पता मालूम नहीं है। क्यों रे इडियट? अरे ऐसे नौजवान लड़की को देख के धक्का देती हो? आइंदा घर आऊंगी ना तो जरूर तुम्हारे नाम बस के पास शिकायत करूंगी। नहीं, नहीं, नहीं। क्यों रे इडियट? सुनत हस ज्योति? सुनाइए मुनीम। धक्का मैं नहीं लगा हूँ। तो किसने लगाया जी? धक्का लगाने वाला कोई है। वो कौन है मुनीम? सुनत हस ज्योति? सुनाइए। अरे 1 रुपया किलो में चाउर और नमक 25 पैसे। अच्छा। अरे 1 रुपया किलो में चाउर जी। और नमक 25 पैसे। अब ये टूरा नहीं रही तोर मूड बनही कैसे? क्यों रे? वो कहाँ है मुनीम? उदी, उदी, उदी। अच्छा, मैं हेलो। तो समझ रही थी। ठीक है, मैं पहुंच रहा हूँ, क्या बताऊं, बस के इंतजार कर रहा हूँ। कोई और ही। अच्छा, बस क्यों रे इडियट? लगता है लड़की पागल है यार। अरे मैं किसी दूसरे से बात कर रहा हूँ, ये पागल लड़की जबरदस्ती मुझे धक्का दे रहा है यार। अरे पागल लड़की से क्यों रे ऐसे नालायक बदतमीज कहीं का? अच्छा। आज लड़की दिख रही बहुत खूबसूरत, बहुत हीरो की तरह, लेकिन रास्ते पे चलती है ना, पूरा छोरा लग रही कमीना। अरे मैं सोच रहा हूँ इस लड़की को पागल करके यार, और कुछ ही कुछ बोलने जा रहा है। अरे मैं सामने से अच्छा से देखता हूँ लड़की कैसे यार, तब समझ में आएगा। चल कर देखना चाहिए। अरे ओ my God, अरे दिखने में इतना खूबसूरत है यार, माँ कसम टनाटन है यार। हव, ये लड़की टनाटन है। चलो एला सबो झन पोहा बना खाबो। मैं जान डरे हूँ, इकर मन के नया नया फिल्म चलत हे, फिल्म देखने से मजा आएगा। महूँ चुपचाप एदे कोंटा म बैठ के देखथों। ओकरा बैठ रे। खैर कोई बात नहीं दोस्त, अरे मैं लड़की को पागल समझ रहा था, अब इस लड़की से बात करूं तो कैसे यार? अरे कुछ बहाना मार के ही बात किया जाए, अगर उस बहाना को समझ गया तो ठीक, नहीं समझा तो उठाकर सैंडल दिखा, फिर हो जाएगी मेरी कबाड़ा यार। खैर कोई बात नहीं, मैं इस लड़की से बात करके ही देख लेता हूँ। अरे लड़की से बात करने से पहले दिल की नहीं दिमाग की जरूरत चाहिए। अरे लड़की से बात करने से पहले दिल की नहीं दिमाग की जरूरत चाहिए। और उसको पटाना है दोस्त, स्टाइल नहीं स्माइल की जरूरत चाहिए। वैसे में पक्का पटही रे, हरे। पटही। भारी होशियार है। खैर कोई बात नहीं, बात करके ही देख लेता हूँ। हेलो मैडम साहब। अरे चल हट। अरे सुनते हो मैडम? अरे कभी नहीं। अरे एक बार बात करके देख अरे मैडम। जा जा। अरे सुनते हो? अरे चल। हाय, अब ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। एक लड़का एक लड़की थी, एक दूजे पे मरती थी। राज मोहब्बत बतलाने से वो दोनों तो डरते थे। रह गया अफसाना, होने लगी मुलाकातें। ऐसे न जाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, वो मेरे दिल तेरे आशिक। तू है सनम मेरा प्यार, ओए कहाँ चल दिन भांची? ए भांची, कहाँ चल दिन वो? ए रे। ओए। अउ कहाँ हे वो टूरी मन रे? नी जानो भाई। माँ कसम भाई रे। हाँ। वो टूरी मन रिहिस ना। हाँ, हाँ। ते मस्त ठंडा ठंडा कूल कूल लगत रिहिसे। लेकिन अही। कहाँ जाही? कहाँ जाही? बैठ रे। बैठ, बैठ। अरे चलना चाहिए यार। अरे इस लड़की से बहुत कुछ बात कर लिया, ऐसे में जाने को लेट है। ठीक है, चलते हैं यार। अजी देखिए, मुझे तो लगता है इस लड़की से बात करे बगैर ना, अरे मैं भी कॉलोनी जाऊंगी नहीं। हेलो मिस्टर, सुनिए ना परदेसी। अच्छा, क्या बात है? सुनिए ना जी। अरे सुनाइए ना जी। अरे आपका नाम क्या है जी? अच्छा, अच्छा, मेरा नाम जानना चाहते हो? अच्छा। ऐसे तो मेरे माँ और बाबूजी नाम रखे, वो भी अमर नाम रखा है। अरे कितने तुम्हारे नाम है अच्छे अमर। अरे तुम अभी कहाँ जा रही हो? अभी तो मैं रायपुर शहर जा रहा हूँ। ओ, अरे मैं भी रायपुर कॉलेज में पढ़ती अमर। अच्छा। लेकिन तुमको तो कहीं दिखाई नहीं दिया अमर। अच्छा, आप भी तो दिखाई नहीं दिया। लगता है लड़की मेरे से परिचय ले ली है यार, हम भी इस लड़की से परिचय ले लेते हैं। अरे सुनते हो बहन साहब? सुनाइए ना अमर। आपने तो मेरा परिचय ले लिया, आपका भी परिचय बताइए तो ना। मेरा नाम जानना चाहती हो अमर? जी। अरे मेरा नाम तो ज्योति है अमर, ज्योति। अच्छा, अरे सुनते हो ज्योति? सुनाइए ना जी। अरे कितना प्यार से तुम्हारे माँ और बाबूजी नाम रखे, वो भी ज्योति। और तुझे बनाने वाले भी क्या बनाए होगा? अच्छा। अरे 6 महीने की छुट्टी लेकर बनाए होगा। जी। वो भी किसके लिए? किसके लिए? वो भी मेरे लिए। हत रे रोगहा। अब ये टूरा ह ये टूरी ल का कथे? मेरे लिए। त का मैं ठेंगवा ल चाटों? इही ल कथे, एक ठन केरा ल के झन ला बांटो, एक ठन केरा ल के झन ला बांटो। अउ तोला तो ये टूरी मिल गे, त का मैं लौड़ी ल चाटों? सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? मैं तुमसे एक बात बोलना चाहती हूँ, तुम तो बुरा तो नहीं मानोगे ना? अरे कैसे बुरा मान जाऊंगा? सुनते हो अमर? अरे सुनाइए ना जी। I love you. वाह रे केड़ी, अउ का कथे टूरा ला? आई लू ब्लू ब्लू ब्लू। इही ल कथे, अरे दिल एक कोठा है और तुम उसका भैंसी हो। अरे दिल एक कोठा है और तुम उसका भैंसी हो। अरे माँ कसम ज्योति, तुम झौहा झौहा गोबर देती हो। चूड़ी नाला कहीं का, जबर सबर की बात किया कर, इडियट कहीं का। अरे सुनते हो अमर? क्या बात है ज्योति? अरे तुम कितने अच्छे, तुम कितने प्यारे हो जी। अरे ऐसी कौन सी? राजा तहीं मोरे राजा, राजा तहीं मोरे राजा, बना के तोला आँखी म लगा लों कजरा, बना के तोला आँखी म लगा लों कजरा। तैं सपना के सुनरी फुलवारी रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीर के संगवारी रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे, आजा नैना जी, आजा रे, आजा रे। हाय अमर। हाय ज्योति। अरे तुम कितनी अच्छी, तुम कितनी प्यारी हो जी। तुम भी कितनी अच्छी, कितनी प्यारी हो जी। सुनते हो जी? हाँ ज्योति। मेरी तो जी चाहती मैं आपके साथ अभी चले जाऊँ जी। मेरा भी जी करे कि मैं तुमको अभी लेके जाऊं ज्योति। ले जाने के बाद तो धोखा तो नहीं दोगे ना? नहीं देऊं पगली। मैं आपके साथ जरूर चलूंगा जी। सुनते हो ज्योति? हाँ जी। तोला कैसे लागत हे? तोला कैसे कहांव राजा, मोला दासी लागत हे। सुनत हो राजा? हाँ ज्योति। तोर मोर मुलाकात होहे जोड़ी। अच्छा। तब ले मोला खाय ल भाय। ओ। ना मोला पिये ल भाय। हाँ ज्योति। खाथों तहन मोला भूख नी लागे। अच्छा। सुतथों तहन मोर पुट ले नींद ह पर जाथे। हाँ ज्योति। तोरे सुरता आथे राजा। अरे पगली, तो एक ही मुलाकात में ऐसे करोगे तो कैसे बनेगा ज्योति? का करबे जोड़ी, तोला असने पोटारे रहितेंव तइसे लागथे राजा। ऐसे लगथे का ज्योति? हाँ जोड़ी। सुनते हो अमर? हाँ ज्योति। इस मुलाकात का क्या होगा जी? इस मुलाकात का मुझे पप्पी चाहिए जी। सुनते हो अमर? हाँ ज्योति। तुम ये पप्पी की मांग करते हो ना? हाँ। तुम तो जी चाहे ले सकते हो अमर। ले लूं ज्योति? ले लो ना जी। चूड़ी इडियट नालायक कहीं का, कितनी बदबू आ रही तेरे मुंह से, बदतमीज इडियट। माँ कसम कका, मोर जिंदगी में पहली बार कोई टूरी ला चूमे हूँ जी। सुनते हो ज्योति? हाँ जी। हम दोनों बहुत कुछ बात कर ले ज्योति। सही बात है। ऐसे हमें जाने को लेट हो रही ज्योति। हाँ जी। तो हमारा पहला मुलाकात का क्या होगा जी? क्या होगा जी? हमके किस चाहिए जी। ये दाई, मैं मर गया दाई। तुम तुम तो 21 कहते हो राजा। हाँ ज्योति। मैं तो तुमको 22 किस देने के लिए तैयार हूँ। अच्छा, ठीक है ज्योति, दे दो। ले लो ना, ये ले। हाँ, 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 हाँ। अरे मैं सोच रहा था अपने ज्योति के साथ बात करूं करके, ये पागल किधर से आ गया? ये रे, ओए! माँ कसम रे। कइसे? ये टूरा आरुग जी छुट्टा हे रे। कइसे? मोर गाल अइसे टेड़गा करेंव। हाँ। नी ते चूम चूम के आधा कर डारत। ओहो। ये रे। फेर भाई रे, वो? तोला कइसे लगिस रे? मोला तो हाड़ा हाड़ा रे। चुप रे! हाड़ा म झपाबे त हाड़ा हाड़ा नी लगबे। अउ तोला कइसे लागिस रे? मोला रे। हाँ? मोला तो गुदू गुदू रे। अउ वो टूरा का सोचे रहिस? का सोचे रहिस? मैं मस्त ज्योति ल पोटारे हूँ। हाँ, हाँ, हाँ। वो कहाँ ज्योति ल पोटारही? हाँ। वो तो बड़े वाले जोतल पोटारही। नी पाय। नी पाय, नी पाय, बैठ रे, बैठ। हाँ, हाँ। सुनते हो ज्योति?